प्रेजेंट बाय देविका फिल्म्स इकोना बाजार। बोला बोला देवघर वाले बाबा की बोल बम भैया बोले भौजी बोले बहना बोले बाबा बोले दादा बोले बोल कमरिया बोल बम बोल कमरिया बोल बम कि पहली बेर सावन में बाबा धाम गईनी कि वही भीड़ भारी मोर मेरी हेराई गईली। तो भीड़ बढ़त रहे हो जाम लागत रहे हो वही देवघर नगरिया मेरी हेरत रहे हो वही देवघर नगरिया मेरी हेरत रहे हो वही देवघर नगरिया मेरी हेरत रहे हो जाम लागत रहे हो जाम लागत रहे हो जाम लागत रहे हो वही देवघर नगरिया मेरी हेरत रहे हो वही देवघर नगरिया मेरी हेरत रहे हो। का बताई रहू भैया बड़ा समस्या आयल बड़ा दुख मिलल हो कि मेहरी के बाती मानी के हम बाबा धाम गईनी कि बाबा धाम आई के भैया मेहरी खोई देहनी। बोल बम बोलत रहे हो आखिर रोवत रहे हो अपना मेहरी के इधर उधर हेरत रहे हो अपना मेहरी के इधर उधर हेरत रहे हो अपना मेहरी के इधर उधर हेरत रहे हो आखिर रोवत रहे हो आखिर रोवत रहे हो आखिर रोवत रहे हो अपना मेहरी के इधर उधर हेरत रहे हो अपना मेहरी के इधर उधर हेरत रहे हो। का बताई जितेंद्र भैया अरे भोलेनाथ के कृपा बड़ी भारी रहले आज हमार मेहरवा भेटाई गइल हो कि भोले बाबा के महिमा भाई बहुत निराली कि जलवा चढ़ौते में मोर मेहरी बेटाई गई। भोले बाबा दानी हो सुना शिव दानी हो हरी सावन में जलवा चढ़ावे आई हो हरी सावन में जलवा चढ़ावे आई हो हरी सावन में जलवा चढ़ावे आई हो। राइटर समर आए हो सौरभ राजू आए हो प्रेमोद प्रेमी आए हो अजित राजा भोले बाबा जल चढ़ावे आए हो अजित राजा भोले बाबा जल चढ़ावे आए हो अजित राजा भोले बाबा जल चढ़ावे आए हो।